पूजन विधि केर 12C, सामान्य काल केर 32वां एतवार, नवंबर महीना केर 6 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकस केर लिखल, अध्याय 20, वचन संख्या 27 से 38 तक। इकर पाछे सादुकी मन येसु टिन आलाइन। उमनक सोच है कि मरल मन केर जी उठान नहीं होवे। उमन यीशु केर आगे ये सवाल रखलाइन, ये गुरु, मूसा नबी हमर लगिन ये नियम बनालक, अगर केकरो भाई अपन स्त्री केर जीते जीत बेगर छुआ पुता मर जायल तो वो अपन भाई केर स्त्री के बियाह कर के अपन भाई लगिन छुआ पुता जन्मावक। अब उमन 7 भाई रहें, पहला जन बियाह करलक और वो बेगर छुआ पुता मर गेलक, दूसरा तालेक, तीसरा, ईसान होई के सत्तो भाई उस स्त्री के बियाह कर के बेगर छुआ पुता मर गेलाय। सबकर आखिरी में वो जनाना मर गेलक। अब जी उठान के समय में वो केकर स्त्री हुई? वो तो सातों जन के स्त्री बन रहे, सातों जन के स्त्री बन चुई है। यीशु वो मन के कहलाए, ये दुनिया में आदमी मन बिहा करें और बिहा में देवर जाएं, मगर जे मन दूसरा दुनिया और मरल मन के जी उठान के लायक पावल जाएं, से मन में मर्दना ना तो बिहा करें और ना जनाना मन बिहा में देवर जाएं। वो मन और कहियो नहीं मरें, वो मन तो स्वर्ग दूत मन नियर हो जाएं और जी उठान के छुआ पुता होवे के चलते वो मन ईश्वर के छुआ पुता बन जाएं। मरल मन के जी उठान तो होवेल। मूसा हो बुदा के बयान में इकर बारे दिखाई दे है, जहां वो प्रभु के अब्राहम के ईश्वर, इसहाक के ईश्वर और याकूब के ईश्वर कहेल। वो मरल मनक नहीं, जियत मनक ईश्वर है के कारण की उकर लगिन सोभे मन जियत है काए। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है कोमोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि हमार प्रभु ईश्वर मोराल मन के ईश्वर ना लगाए, मगर जियत मन के ईश्वर है काए। और हमर स्नान दिन से हैं हमर संगे जे आत्मिक रिश्ता जोड़ दे रहे से के मरण से हो खत्म होए नहीं देवें, खत्म होए नहीं देवाएं। सेकर से हमरे प्रभु संगे अनंत काल तक जीते रहा। छोटकर रूप में अगर कहबो, सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि मॉरल विश्वासी मन के जी उठान और अनंत जीवन ऊपरे हमार विश्वास और भरोसा। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में प्रभु यीशु हमार क्रिस्तीय विश्वास के सबसे कठिन भेद के बारे शिक्षा देवेन, यानी मोरे के पाछे दूसरा जीवन आहे कि ना खे, और अगर है होले वो कौन किस्म के जीवन है के। प्रभु ये शिक्षा के यहूदी समाज भीतरे रहाल सदुकी दल बट से आवाल गोटेक सवाल के जवाब में देवेन। सदुकी मान यहूदी धर्म भीतरे एक पार्टी रहाएं जे मन मोराल मन के जीवठान में विश्वास नहीं करत रहाएं। उ मन के अनुसार मोरल पछे क्यों कहियो जू उठे नहीं पारे। से से यीशु के गोइठ गोइठ में बजायक लगिन गोटे बनावटी केस उकर सामने लाल लाई। उमन कहलाई, एक जन जनाना रहे उगो एक जन पुरुष के शादी करके उकर मोरल पाछे उकर भाई के शादी कर रहे और वह मोरल पाछे उकर दूसरा भाई के शादी कर रहे। इसन करके गोटेक के पाछे गोटेक भाई नुकसान होए के चलते उगो सातों जन भाई मन के शादी कर रहे और आखिरी में वो जनाना हो मोर गेलाक। अगर मोराल मन के जीवठान है हले जीवठान बेरा 7 जन भाई में से वो उगो केकर स्त्री होवी, 7 जन भाई भीतरे सात जन भाई में से उगो केकर स्त्री होवी? यीशु जवाब दिलाई कि इसन सवाल पूछे बेकार है के, कारण कि मोरेक पाछे के जीवन में आदमी शारीरिक जीवन नहीं जियन मगर आत्मिक जीवन जियन। वो मन ईश्वरीय जीवन में भागीदार होवे, सेकर से वो मन केर हमर लेके हाड़ मांस केर गतर नहीं रहेल मगर महिमा रूपी गतर। और वो मन लगे ना खाना पीना केर जरूरत होवेल ना शादी ब्याह होवे, चाहे शादी ब्याह में देवे केर जरूरत पड़ेल। वो मन तो स्वर्ग दूत मन नियर हो जाए और जी उठान केर छुआ पुता होए केर चलते वो मन ईश्वर केर छुआ पुता मानल जाए। जेल के सुसमाचार पाठ अध्याय लूकास अध्याय 20 वचन संख्या 36 में कहे। सेकर से आज के देवल पाठ में मॉरल पाछे और गोटेक जीवन यानी अनंत जीवन के पूरा पूरी भरोसा दे के यीशु कहन की मोरेक पाछे अनंत जीवन ऊपरे हमार विश्वास ईश्वर के मूल गुण चाहे स्वभाव ऊपरे आधारित है। ईश्वर अपन स्वभाव से है, जियत ईश्वर है, सब दिन जियन और कहियो नहीं मोर बान। सेकर से वो जियत मन संगे एकला रिश्ता जोड़े पारेन, मुर्दा मन संगे नहीं। पुराना नियम अनुसार ईश्वर जे कन मूसा नबी के आइग के बुदा में दर्शन दिलाए, से कन कहलाए मोय अब्राहम, इसहाक और याकूब के ईश्वर है कौन। मोय अब्राहम, इसहाक और याकूब के ईश्वर है कौन। निर्गमन ग्रंथ अध्याय 3 वचन संख्या 1 से 4। तो धर्म ग्रंथ नी काहेल की मोय आगे अब्राहम, इसहाक और याकूब के ईश्वर रहो। पुराना जमाना में एक बेर अब्राहम, इसहाक और याकूब के ईश्वर रहो, मगर एखन तो ना लगो, कारण कि उमन मर जाए। मगर धर्म ग्रंथ में लिखा है कि परमेश्वर कहलाए मोय एखन हो अब्राहम, इसहाक और याकूब के ईश्वर है कौन। इकर से जनाइल कि ईमान तीनों महापुरुष मान कौन युग में मर जाई रहा होले हो एखन तक जीते हैं। अगर मरल पछे उमन के जीवन नहीं रहता तो एखन तक कैसन जीते रहता है और एखन तक उमन संगे ईश्वर के संबंध कैसन हले रहता। सेकर से यीशु कहन कि हमार प्रभु ईश्वर मरल मन के नहीं मगर जियत मन के ईश्वर है काई, यानी जीवित ईश्वर है काई। जरूर जियत ईश्वर मरल मन संगे रिश्ता जोड़े तो नहीं पारे की। जे नियर ईश्वर अनंत है काई, वही नियर हमार आत्मा हो अनंत है के। सेकर से अनंत जीवन ऊपरे हमार जो विश्वास है से गो ईश्वर के लिए मूल गुण ऊपरे आधारित है। अगर ईश्वर हमरे के इतना प्यार करके अपन रूप में सिरजा है, हमर में अपन जीवन सांस फूक के आत्मा के वरदान हमरे के दे हैं और स्नान दिन से हैं हमरे के अपन जीवन में भागीदार बनाए के इतना गाढ़ और अटूट संबंध जोड़ हैं, फले ईश्वरीय जीवन मरण बेरा कैसन टूटे चाहे खत्म होए पारी। अगर मरण के पछे दूसरा जीवन नाखे और ईश्वर के योजना हर जाए चाहे उनका प्यार खत्म हो जाए लेके बुझाए। मगर आवी दुनिया के जीवन ये दुनिया के जीवन लेके नाखे वो बिल्कुल फर्क है के मरल पाछे मानवा मन के जीवन शारीरिक जीवन लेके ना लगे मगर दूत मन के जीवन लेके आत्मिक जीवन है के। सेकर से वो जीवन में खाए पिए बिहा करे और बिहा में देवल जाए के बातें ना खे का केकरो आत्मा खाए पिए और बिहा करे पारे की। ये दुनिया में जेनिया रिश्ता और नात गोता है, देशी परदेशिया है, जाइत पर जाइता है, सेनियर मरण पाचे के जीवन में कोठू नहीं रही। वो जीवन ईश्वरीय जीवन में भागीदार होए के जीवन है के अनंत जीवन और मोरल मन के जीवठान उपरे विश्वास करल से हमार दुनियादारी जीवन में कोनो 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 फर्क पड़ेल की। जरूर ये विश्वास हमरे हमरे के ई दुनिया के जीवन के बढ़िया से बढ़िया जिए के लगे मदद करे, कारण कि ये दुनिया के जीवन सब कोनो ना लगे और सब दिन के होन ना लगे, यानी स्थायी ना लगे मगर अस्थायी है के। ये सोच हमरे मन के दुनिया के चीज वस्तु, पैसा पत्थर और धन संपत्ति लगिन बेसीमा लोभाए और वहे में लटकल रहे के परीक्षा से बचाए, मानो कि ये दुनिया के जीवन सब दिन के है के और दुनिया से विदा ले जग बेरा इस सब चीज मन के धैर्य के जाओ। हमार जीवन के मतलब खाली कमाए, खाए, पिए और मौज करे ना लगे, मगर ईश्वर संगे एक दिन अनंत सुख शांति में रहे के तैयारी समय है के। अगर हमरे ये मतलब में नहीं जिया थी हले हमरे ईश्वर के मतलब अनुसार नहीं जिया थी। ईश्वर हमरे के सिरजालाई ये लगिन कि हमरे उके जाने, प्यार करे, उकर सेवा पूजा करे और अनंत काल तक उके उकर संगे सुख शांति में रहे पारा। ईश्वर यह मतलब लगिन हमरे के सिरजालाई। अगर हमरे ये मतलब से पूरा खुसर जाही हले ईश्वर के इच्छा अनुसार नहीं जिया थी और अपन जीवन के बेमतलबी बना थी। का रौरे मतलब के जीवन जिया थी कि बेमतलब के जीवन? तनिक सोचू। जी उठान ऊपरे विश्वास हमरे के बड़ा जोर आसरा देवेल की ई जीवन के दुख विपरीत, बथा पीढ़ा, झंझट झमेला और समस्या एक दिन खत्म होगी। संत पौलुस कहन की ई दुनिया में हमरे जे जे दुख सहिल और तकलीफ उठाइल वो गो आवी दुनिया के बड़ाई के सामने कोनो ना लगे। रोमी अध्याय 8 वचन संख्या 18 में वो कहन, अगर खेल कूद में पहला इनाम पावे लगेन खिलाड़ी मन इतना कसरत करें होले होले आवी जीवन के अनंत इनाम पावे लगे हमरे के ये दुनिया में कितना तकलीफ उठाए नहीं पड़ी। और एक बार कहा था, अगर खेल कूद में पहला पुरस्कार पावे लगे खिलाड़ी मन इतना कसरत करें होले आवी जीवन के अनंत पुरस्कार पावे लगे हमरे के ये दुनिया में कितना तकलीफ उठाए नहीं पड़ी। अगर खिलाड़ी मन के कोनो पुरस्कार नहीं भेटा तक होले का लगिन उतना कसरत करता है का हमरे मन प्रभु के द्वारा करार कराल अनंत पुरस्कार के लक्ष्य के मन में स्थिर करके जीवन के दौड़ बेस लेके दौड़े बेस मतलब लगिन त्याग बलिदान करे के लिए तैयार ही की। अगर हमरे अनंत जीवन और गतर के जीव उठान उपरे पुख्ता विश्वास करिल होले हमरे के हरेक आदमी के जीवन के मूल्यवान समझे चाहिए। अगर मानवा मन ईश्वर संगे अनंत काल तक जियक लगिन सिरजल जाय रहा है होले मानवा जीवन के मामूली नहीं सोचे चाहिए। सेकर से ये दुनिया में जहां जहां मानवा जीवन के दबाए, गिराए, हिनमान करे, सताए, बेआदर करे, नाश और नुकसान करे के खतरा है, जैसन के मारधार, लड़ाई, भेदभाव, छुआछूत, गर्भनाश, अन्याय अत्याचार, आतंकवाद, दाइन टोनाही, घुसखोरी, धरती के संपत्ति के बेहिसाब लूटपाट, उके विरोध करके जीवन बढ़ाए के ताकत मन के साथ देवे चाहिए। यखन बताल जीवन विरोधी ताकत मन के साथ नहीं देवे से जे मन इकर चलते दुखी आए से मन के सहारा, दिलासा और सहायता देवे से उ मन लगिन दया के काम करे से हमरे जीवन के बढ़ावा देविल। का हमरे ई मिशन काम कारिल की ई मिशन काम प्रति विश्वस्त आही की बिनती। हे जीवित ईश्वर, रौरे हमर संगे स्नान दिन से हैं व्यक्तिगत और अनंत संबंध जोड़िल। रौरे हैं हमार आसरा और भरोसा है कि एखन और अनंत काल तक। आमीन।